मेहरारू दुआरी पर बैठल बिया। हर द्वार चचा कौना मेहरारू के मन ना हो, कौना सुहागिन के साध ना हो, कौना औरत के इच्छा ना हो। बैठी दुआरिया से अरे झोंकेली गुजारिया से अरे भेजला न पातावा खबरिया वाला इका जानी मरम कर हवा देला बेनिया से पूरिया जौरिया वाला एगो नया गीत हमारा से सुनो। चैत में आजा, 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 चैत के माजा लूटे राजा। चैत में आजा, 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 चैत में आजा। अनुभव के नाम है कलाकारी गोपाल जी। चैत के माजा लूटे राजा, चैत में आजा, चैत के माजा लूटे राजा, चैत में आजा। बहुत बड़का बने कि हम बहुत बड़का ब्यास का हो। ये धरती पर हमारा नियन कतने ब्यास होइला, कतने ब्यास गोपाल जी। डॉक्टर ओकरा के ना कहल जाला बढ़िया कि जोन 500 फीसे लेत होखे आ ओकरा के एकहु मरीजे ना ठीक होखत हो। वही डॉक्टर के बढ़िया कहल जाला कि जेकरा कहे से मरीज आवस रोवत आ हंसत जा। ओकरा के लोग कहे भाई फलाना डॉक्टर एगो आइल बा। बाप रे बाप, हड्डी के संगे संगे कुल चीज के डॉक्टर भले झोरे छापत का मैं जितना रोगी आवत तड़े निमन हो के जाता रहे। बबुआ समाज में हमारा मंडली के कलाकार केहू के जुगाड़ बा, एक शब्द केहू के बोल दी ना नहीं। पचहरिया काहे बोलेले? एमे ब्यास के चाल होला। तब बबुआ सुमिरन में पहले बोले सिखल जाला। हमन से फालतू का बोलेला ना तो हमनी ले फालतू केहू हो, केहू फालतू ना हो। तो खाले बड़ा भा लगल तनी मुर्गी मारे गुड़िया ए बबुआ तलस लस दे कसम से चोली बरबस जो बनावा के पैसा कबूली
जौना गीत में संगीत में रोह नहीं खे और रोह नहीं खे तो व्यास के जन्म लिहल धीरकारे वो से निमन जे को गांव में दुकान खोलो बस गोपाल जी काम करी ना एगो 10-20 गोरा बकरी रखा गोपाल जी बढ़िया आमदनी बा जी जी अब वो बकरी में कौन बकरी जौन छेर का और ना करा महाराज जी कौन गाय के सुर हम गावते बाने अब मैं लोग भागता ए कहू लोग केहू जाई उठ के केहू ना जाई ध्यान दिया लस लस देह करे अरे कसम से चोली परवस जो गाना के कैसा का बोली आके अब तू ही समझा जा शहीद में आ जा आके अब तू ही समझा जा शहीद में आ जा आके अब तू ही समझा जा शहीद में लड्डू लाल का काल है बरैछा रहल है मिठाई उठाई खेले है तारा लोग अरे वो मिठाई ना नो देखे हल प्योर चाहते हो मिठाई ना खियाई लड्डू ओकर देहिए देखिए ओइसन प्योर चाहता है बोले हमर भगिना त का चाहता है उ कमारा का संग संग तोहने लोग के बेच दे कहते कि ए राजा जी ये हमरा गांव के मुंह बाबा ब्यास कुछ कही का मुंह बाबा तने दिमाग हलू तने ई हमरा गांव का मुंह बाबा व्यास मुखिया जी कर माई बाबू केहू नहीं आई हमरे लग रहा है अनाथ आ हम कही ना जे देखू जवार के प्रोग्राम होखे तो तू जई हम ई कहले के व्यास हम ना जाइब नु तो हम बिहने तू हमर मुंह ना देखो एकरे पर 2 गो गाय रखल बड़ी स एकरे पर 2 गो गाय हम रखले बे टोटल घर के काम एकरे जी मम्मा अभी तक लो परसेंट काटे तब रोत ले काम हो बाबू ना ना काहे रोई मत ठीक बड़ा ना ठीक हाँ तार नाम का है छवांगुर व्यास बोला छवांगुर ब्यास ड्यूटी गाड़ी के अलाउंस करेंगे एक घर यहाँ के ड्यूटी में बक्सर गाड़ी के अलाउंस में बने यहाँ के कौना स्कूल में पढ़ल हाजरो पब्लिक स्कूल में पढ़ते हैं इंग्लिश के सारो हड़का ही कहानी आगान मेरे के साथ है बाबा अतने सही यूट्यूब पर आ गई तो इनका से अब 3 महीना तक गोबर फेंकोई पर कौन इनका से काहे बोलो नहीं चंदन मुखिया जी गेहूं काटे का बा यही में कुल तोरी कुल ढोवे का बा आ देखी टोटल काम के करे जी बाबा बरसे अब तन के सब हर एकरा का बुलवा देनी दिन भर बोझा ढोवाओ कौनो बात के दिक्कत नहीं कौनो बात के टेंशन नहीं बाहर लगले बबुआ तो यहां पर लेना इंची को अनाज हो घरवा के काम कुल्ही हो बताया काज हो अब ले नया आइल घर में इंची को अनाज हो
आजा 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 राजा जी धीरज जी मुखिया जी के सम्मान में ही हमारे का 500 रुपए मिल पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत करो अभिनंदन करो वंदन करो यही तरी मान सम्मान बन रहे। हम कहब भुवनेश्वर नाथ जी से कि जब तक रौरा जिंदा रही तब तक ई पद रौरे लगे रहे। जब तक रौरा जिंदा रही तब तक ई पद रौरे लग रहे। आ यही तरी मान सम्मान यही तरी बाप रे बाप है दूध व्यवसाय सन हरद्वार चाचा जतने जा गमछी बटा जाला जतना गमछी उतना खर्चा गोपाल भाई के बियाह में न भइल।